आज घर जात हों, बाई जी ल बोल के आ गे रहेंव, मुर्गा बनाना, मुर्गा बनाना करके। आज मस्त खाहूं पीहूं अउ आराम के साथ फुर्सत से सोहूं। चल घर चलना चाहिए। साले थोड़ा थोड़ा में ज्यादा नशा हो जाथे यार। पर मैं का करंव? एकर मुंह म आगी लगे ते ह। एती ओती दिन भर किंदरत रही, छुछुआत रही, काम म जात हंव, बूता म जात हंव कके, अउ दारू पी के घुंडत ले आही ना, तो आज तो ओला कूटत ले छरहूं रे मैं हा। घर में साला चाउर नहीं है, साग नहीं है, कुछ नहीं है। देखो, दारू पाथे कि नहीं पाए हो? ते कइसे दोखिन असन दरवाजा म खड़े हस बे डौकी? आज ते फेर पी के आ खड़े ते हम। कोन पिए बे? ता हम। कोन पिए बे? ता पिए हस। माँ कसम खात कहत हों मैं दारू पिएच नहीं हों। दारू पिएच नहीं हों। ए काय? हाँ? ए काय? प्लेन के एक पौवा भर मारे हों। एक पौवा मारे हो, मारे हो। रात दिन पी पी के आके घर में पूरा तमाशा कर दे हस। घर में साग नून कुछू नहीं है, तोला लाज शरम लागथे कहाँ? अरे तोर ऐसी तैसी हो गे, चौर दार मिर्ची मसाला भाड़ में जाए। मुर्गा सब्जी बनाहस ते नहीं बनाहस? लाने हस तो बनाहूं। नहीं। मुर्गा। बनाहस ते नहीं बनाहस? नहीं बनाए हूं। काबर नहीं बनाए? ला के दे हस। अबे, तो तोला दुकान ले बर चल देना रहिस ना। मैं बता, हाँ। ये रोगहा ला का कहूं? मैं डौकी जात हंव, मुर्गा लेहे जाहूं दुकान में, तो लाज शरम लागथे। तोर ऐसी तैसी हो। अरे, इनका ढोल मन का काय हल्ला होत हे भाई? अरे, सारे चिल्लात हे। ते मोला मारथस। ते मोला कूट कूट के मारथस। ले। ले। जय राम भैया। जय राम ढोल ढोल। अरे का कुकुर बिलाई बरोबर लड़त हे दूनों डौकी डौका जी? नहीं, वो आपसी बात होत, आपसी बात चलत रहिस। लेकिन ढोल ढोल, तो डौकी तोला मार दिस यार। का बात करथस यार, कोई डौकी हे, मोला मारही यार, हैं? कुछ भी बात करत रहिथस, नहीं, नहीं, नहीं। अभी मैं देखे हूँ भाई। हाँ? मैं देखे हूँ, परी झापड़ कनपट्टा का परे हे तोरे झापड़। हाँ? जोर से मारे। नहीं, लसरहा परी से। अरे ठीक है। जोर से नहीं मारे हे, जोर से मारबे नहीं करे। वो लसरहा, ऐसे हाथ ऐसे रेंगिस हे। अच्छा, रेंगिस हे? हाँ, लसरहा। मारिस का? मैं खुद देखे करा नहीं। अरे, नहीं मारिस ना जी, नहीं मारिस हे। मारे तो। हाँ, अब का हे ना, प्यार मोहब्बत में हमर मन के ऐसे हंसी मजाक चलत रहिथे। हाँ, यही बात तो है। ठीक है, बला भौजी का। हाँ। आए, 5-10 घांव प्यार मोहब्बत में इसने वाला करवा ले। हर समय थोड़े होथे। लेकिन मारे हे ना। वो लसरहा। एक मारे हे। हाँ, एक लेकिन ये बहुत बड़े बात हे ढोल ढोल। हाँ। बहुत बड़े बात हे। कैसी चीज? अरे हमरो डौकी हे जी। हाँ। हाँ। हमका तो आज तक मारे के नाम में छुए तक नहीं। ऐसे क्या? नहीं, लसरहा, मारे हे ना, लसरहा रहे कि सटसटहा रहे कि लटसटहा, कुछ भी रहे, मारे हे। हम डौकी का चाहे कतको मारी, हाँ, लेकिन हमका नहीं मार सके। नहीं मारना चाहिए, ये सभ्यता संस्कृति के खिलाफ हे, ऐसे कहिथे भाई सियान मन। लेकिन ये बात ला ना, अउ पारा बस्ती में लीक वीक मत करबे। नहीं। अब ते देख डरेस, अब ते समझदार हस ना जी। वो बतात हूँ, जो भी लड़ाई झंझट होथे ना, उहू बंद कमरा में होथे। अब बंद कमरा में तैं हावी हस कि ओ हावी हे, वो बंद कमरा के बात हे जी। अबे, त ये का ओपन दिखत हे बे, बंद कमरा त हवे नहीं हे। अरे, तो मैं ताश खेले बर तो बलाए आ रहे हूँ भाई, बलाबे कहे तो आ रहे हूँ। अब ये आगे से बने करेस, लेकिन बात ला ना मैं कोनो नहीं बताऊँ। घर के बात ला घरे तक रख, ये तो घरे के बात तो अपने घरे तक रखना। मोर इज्जत ह एक गांव में एक तरफा हे। लेकिन एक मारिस ना। उहे चीज ला मत पूछे कर ना यार, बार बार। लसरहा कहात हूँ, लसरहा। हल्का सा परे हे भाई। हाँ? हल्का सा। हल्का परे हे, जोर से उतने नहीं परे हे। नहीं, सबे का परथे मार, लेकिन तोर ह उजागर हो। हैं? तोर ह उजागर होगे। नहीं, ओपन करबे तो उजागर होही। मैं आँखी भर भर देख पा रहे हूँ ना। नहीं, ये भर तो देखे हस ना, नहीं। अउ गांव के, अउ पारा बस्ती के दाई दीदी, भाई बहिनी, डोकरा लइका छोकरा नहीं देखे? नहीं भर देखे हंव। गांव भर के पारा मोहल्ला कोनो नहीं देखे। नहीं देखे। लेकिन तोरे गाल म जो पांचों उंगली के निशान पड़े हवय, हाँ। ये तो जाबे तेका तो देखबेच करही। मैं आज निकालबेच नहीं करों। हाँ, हाँ। ऐसे? हाँ। ठीक है भाई। ठीक है। हाँ, ठीक है। अब मोर आदत तो जानतेच हस तैं। हाँ, हाँ। मोर आदत का जानथस कि मैं आप तक लिगरी लाई वाले बात नहीं, नहीं, ये तो मानहूँ दोस्त। ये चीज तो जरूर मैं मानहूँ। जब भी बोलथंव, सच बोलथंव। बिल्कुल। कई बार तोर मोर घटना वो पुराना वाले मैं आज तक कोनो ले बता, अपन मैं हृदय तक बात कर छिपा के। एकरे कारण तो ना तोर ऊपर विश्वास करथंव मैं ना। लेकिन मोर डर ये लगथे। हाँ। कोनो आघू ले मोर मेर उगलवा मत ले। नहीं, वही चीज ला थोड़ा दिमाग ला फंसा के रखबे। अब मैं कहिहूँ गा, डौकी डौका वाला झगड़ा है, हो जाथे। हाँ, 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 हाँ। बस, बस, उसने से, उसने से, उसने से, ऐसे तोर पर विश्वास है। जय राम। जय राम भाई, जय राम। हाँ। हाँ, देखो ताई। अभी डहर जात रहे बेटा। अच्छा, ये बता, हाँ। कोनो डौकी हा कोनो डौका के मारे हे बा? सारा मारता। नहीं दादा। ढोल ढोल के डौकी हा, ढोल ढोल के मारे। सही रे। एक झापड़ मारे हे मेरे गोड़ पर। सही। हाँ, मैं देखे। तब पता चल, मैं देखे। मैं जात रहे हूँ, ओतके देर मारिस कन बहुत ज्यादा। ए मेरे परे। मैं कहत हूँ तो नहीं मारे हे, नहीं मारे हे, फिर आखिरी में बताइस कि मारे हे कि। डौकी होके डौका को मारत हे। त तो ओकर इज्जत हल्का हो जाही बेटा। ओकर कहत लगा ढोल ढोल, अउ आज जो सुनही कोनो, हाँ। त ओकर इज्जत ह चल दिही रे। बात लगे लुगा कुछ करे झर्री। अरे ले, समझा देखियो। समझा दे। हाँ, हाँ ना, हाँ हो। ददा कहूँ अइसे हो गे, चार झन देखही मोला, त मोर इज्जत चल दिही कहिके, टूरा न त फांसी उसी झन अरो लेवा ददा। ओकर तो जहर पी ले हंव, वइसे कर ले हंव, कहे ओकर सूझत होही, ओकर समझा देखत हंव मैं जाके। हाँ दाई, बता। ढोल ढोल हर कहाँ हे? नहीं हे दाई, वो हा। ओला तो मैं नहीं देखे हूँ, कहाँ हे? घर म होही त बता रे, बूता जोंगे आए हव। नहीं हे, कहे ना दाई। नहीं हे? घर में नहीं हे, हाँ। हवा, हवा घर में। नहीं हे, बस्ती डहन गे हे वो। कहाँ गे हे? बस्ती डहन गे हे। खोल तो बने ढंग के कुछ। अभी मैं घर में नहकत देखे हव ओला। अब बस्ती डहन काहे कहा बस? लेकिन वो नहीं हे दाई, वो बस्ती के डहन गे हे। अब घर में होही त। अब मैं तो अरे त मोला मारे पीटे नहीं आए हो, ओला सुघर बूता जोंगे बर आए हो, बूता हे मोर तेकर बर आए हो। अब घर में होही त मैं तो खुसरत नहीं देखे हव दाई। जा दे, जा ना देखो। ले देखा। ए दादा रे, कस के जल गे रे, हाथ रे, हाथ जल गे भगवान। ए बेटा, सुन ना, सुन ना बेटा। अब एला ना, अब अपन मनता मान ले बेटा, जौन होगे तौन होगे। अब होथे गा, डांवर डोल में होथे। ते दू हाथ ताय दे दिए, के दू हाथ वो दे दी। ए, चलथे गा। बात का हे दाई? ओए बेटा, अब फांसी झन करबे, जहर झन खाबे, एक मिनट के रीस का हो जाथे, बड़का बड़का झन कुछ ना करबे। अरे, बात का हे, नहीं बता दे, फरी फरी बता दाई, फरियाद बता ना। ए हर ऐसे बात हे बेटा। हाँ। तोर दुख का सुने हंव त महू का दुख लगिस रे। तोर ये रवाई गवाई ला सुनत हंव ना, अउ गाँव म ना, मतलब सरहा सुने हंव रे, हाँ, के का होइस हे कर, कर, जस फांसी उसी झन कर दे। नहीं, बात का हे तेला बता ना, फरियाद, फरियाद, फरियाद बता। बता बेटा। ये ऐसे बात हे बेटा, सुने हंव बेटा, के बहू ह तोला पाँच छह थपरा मारे हे कहत हे गा, लोर ह पार दे हे कहत हे। नहीं दाई, ये पाँच छह थपरा नोहे दाई। त? ये फालतू ही बनावटी बात हे। हाँ। एक एक थपरा मारे हे। एक अंगू मारे हे। ए सूजन दिखत हे। दाई, त ये बात ला ना गाँव भर हल्ला उड़ गे हे दाई। हाँ बेटा। त सुन ना दाई, ते हा कोई मिलही ना, ते ये सब चीज ला मत बता। मैं नहीं बताऊं बेटा। ते अउ कहि देबे, वो फालतू कोई काकरो भड़कौनी में आ गे रिहिसे, हाँ। करके हो हल्ला होय के कहि देबे। अब मोला डाउट हे ना, मोर घर में ना, एला का दोस्त यार होथे, वो साले आगी लगाथे। मोर घर में वो आगी लगा। अब का पता बेटा, मैं हा बइठे देखत रहें त मोला अइसे दू चार झन बइठे बइठे घलो गोठियावत हे का, ढोल ढोल का, ढोल ढोल का ओकर पत्नी ह मारे हे, ढोल ढोल का ओकर पत्नी ह मारे हे, अइसे शोर करत हे। तब मैं आए हँव बेटा। नहीं, नहीं। टूरा ह काहीं कुछु करे झन, बात वाला आदमी हे, इज्जत वाला, कहूँ फांसी झन कर लेवय, हाँ, हाँ, हाँ। अच्छा, जहर झन पी लेवय, समझाए हँव बेटा, जउन होगे तउन होगे, धुर्रा डा। अब कोई पूछही ना? हाँ। नो हे, एकर बारे में कोई निगरी लागरी जबरदस्ती एला झूठ बोल दे कर, हाँ। कहि देबे दाई। हाँ, कि हाँ। मोरो पारा मोहल्ला में इज्जत हे दाई। इज्जत हे बेटा, ओकरे सेती कहत हँव रे, इज्जत वाला आदमी के सहन नहीं होवय ना, अउ ओ लेथे फांसी। हाँ, हाँ, हाँ। इसलिए झन होवय कहिके मैं समझाए। नहीं, अइसे में मोर इज्जत हे दाई। हाँ बेटा, वो तो तुम्हारे आदमी बना के रखे हँव गाँव में। त कस रे, त रोवत काबर रहे? अरे वो चाय बनात रहेंव ना, चाय उखनात रहिस हे। हाँ। त गंजी ल अइसे करेंव ना, तो चटाक से जर गे। ओकरे कारण दाई वो, दाई वो, दाई वो कहिके करत रहे। अच्छा, चाय में जरे त रे। चाय में, हाँ। मोर कहना के मारे के दरद में रोवत हे अभी ले कहिके आ बेटा। हाँ, हाँ, हाँ। ले, ले, ठीक हे। ले, ठीक हे दाई। हाँ, हाँ। ले। अब ना, हाँ। मैं समझा के तेला समझ जा। हाँ, हाँ, हाँ। मैं नहीं बतावँव कोनो ला बेटा। हाँ। काबर बता रे? हाँ। होथे अपन डौकी डौका झगड़ा लड़ाई, मारपीट, काहे कुछ। ले, ले। हाँ, मैं जात हँव बेटा। हाँ, हाँ। ये साले करिया हा चुनाव प्रचार असन गांव भर साले ढिंडोरा पीटत हे। का साले एक तमाचा मार दिस, ते साले देखत तुलत रे। रुक तो भौजी। काय गा? ये बता। काय हो गे? एको घौं ते भैया के मारे? मैं तो नहीं मारे हँव दादा आज तक गा। नहीं मारे हस ना? काय हो गे दादा? पूछत का? अच्छा, कोई डौकी मन कोनो डौका के मारथे? हमर घर तो नहीं सुने हन कोनो का। आसपास में सुने हस? नहीं सुने हन गा। मैं देखे हँव। काला? ढोल ढोल ला ओखर डौकी मारे हे। सही में? हाँ? देखत हस? एक झापड़ दिए हे कनबोज्जा का। अरे भाई, मैं कतके दिन पहुँचे हँव, ओतके दिन एक झापड़ दिस, अब मोका देखिस त शांत हो गे। अरे वही तो, काँव कीव, काँव कीव होत रहिस हे, तो मैं झाँके हँव। मैं कहेंव चल दे। देखेंव तो वही झापड़े परे हे। लागत हे। जो भी हो गे, सो हो गे, है ना, अपन डौकी डौकी चक्कर वाला हे, लेकिन इतना नहीं करना चाहिए भाई, इज्जत के सवाल हे, ओखर डौकी ला, है ना? अउ वो तो बहुत यार सुने हँव आजकल ढोल ढोल तको। अरे भाई, ये तो इधर जा रहे हैं, भैया। तोर बिहाव हो गे हे ना? हाँ, मोर बिहाव हो गे। तो तोर घरवाली तो मारे? मारे। मारे हे ना? हाँ। ढोल ढोल ला ओखर घरवाली मारे। अरे भैया, मारे हे, ओखर रोल उपके हे, पूरा पाँचों के रोल उपके हे। हाँ। बने लगे ठंडा दे कभी। अरे बहुत बजरा भाई, मैं देखे तो मैं मोर बक नहीं फूटत रहिस हे भाई। हाँ, हाँ। ये का हो गे कहिके। हाँ। समझे? अब ये दे गोठ बात की बात हे भाई, तोर मोर की बात हे, कोनो को मत बताबे, ठीक हे? हाँ, हाँ, नहीं। है ना? मत जा। हाँ। ए भाटो, ए भाटो, कहाँ हे दीदी? का हो गे? कहाँ हे दीदी, कहाँ हे? का हो गे? बला ना, बला ना। का हो गे त, का बात हे? नहीं, अइसने कोई अपन डौका ल मारथे? हाँ? बला ना का, भाटो। नहीं, वो का हे ना, साले, हाँ? वो एक एक तमाचा भर खाए हँव, ज्यादा नहीं। एक एक तमाचा? एक एक। कतका रोल के भाटो? हाँ, वो लसरहा परिस ना, पाछू डहान ला जमात रहिस हे। हाँ। अइसे घूम गेंव नहीं, त घेंच ह घूम गे, त रफाक ले नहीं, एक अंगू गाल ह परिस हे। आई भाटो, गली डहर ले आत रहेंव, तब बोलत हे 10-12 थप्पड़ मारे हे कबरी भाटो। नहीं, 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 नहीं। तब बोलते, हाँ, तोर दिल कतका अच्छा हे, अइसना तब बोलते, दीदी कुछु नहीं करे हस। तोर संग पाए हे, तू अतका तपत हे, बने वो कुटबे तहूँ भाटो। नहीं, नहीं, एक एक थप्पड़ खाए हँव। आई भाटो, टेंशन में ना, अतकी बंद कर ले, अब फांसी उसी कछु मत करबे, हाँ? हाँ? फांसी उसी जहर वहर कछु मत खाबे। नहीं, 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 नहीं खाऊँ। अब कब भुला जा, वो जानता ना, चढ़ा के रखे तो चढ़ बर गए जाबे। ले चल, ठीक हे भाई, हाँ। ले, महूँ जात हँव भाटो, बने रहिबे, अउ दीदी कुछु कही ना, त फोन लगा के बता दे। हाँ। ले, मैं जात हँव। हाँ। यहाँ साले देखत हस, हैं? नानचुन चीज, एक ठन शब्द हे। वो साले हा करिया का देख डरिस, 10-12 तमाचा मारे के गांव भर पूरा हल्ला कर दिस। ये देखत हस, मार के मारे बेचारा सिहर गे। एक पल तक नहीं देखा, अइसे लगा। ए ढोल ढोल भैया। भैया, ना। अरे, बने मार दे का भैया? हाँ? बने मार दे का गा? 15-20 थपड़ा। हाँ? 15-20 थपड़ा? साले ह, यहाँ कोरी पहुँच गे हे, कोरी पहुँच गे दादा, ओकर बाद सैकड़ा पहुँच जाही, तइसे लगथे दादा। का हे ना, हो हल्ला हो गे पारा बस्ती ना। पारा पूरा गांव जानत भैया, पड़ोसी गांव तक के खबर चल गे हे। माँ कसम। हाँ। भाई, सुन ना, 15-20 थपड़ा मैं कसम खा कहत। अरे भैया, होनी कोई नहीं टाल सके। अउ ना, नहीं सक सके भौजी तिरा, तो मत लागे कर गा, चुपे चुप रहे कर गा। अउ ना सुना भैया, फांसी वासी मत लगाबे, जहर वहर मत खाबे। अरे आजकल घर में मामूली बात हो गया, अपन घर में महाभारत, रामायण, पुराण चलत रहिथे गा। सुन ना, हाँ। ये बात ह खाल्हे पारा तरफ भी चल रहे हे का? खाल्हे पारा पूरा गांव भर, पड़ोसी गांव तक चल रहे। सुन ना, हाँ भैया। ये सब बात ल तोला कोन ह बताइस? करिया भैया, करिया भैया। पूरा गांव भर वही ढिंढोरा पीटे हे। गांव भर ला नहीं कहा, मोला बताइस हे, गांव भर पूरा मैं आज रास्ता भर चल रहे। बहुत बहुत गुंडा मार दी, तो बीवी मार दी जैसे भी। हाँ। चल ठीक हे, ले जा, ले जा। रहा रे बेटा करिया, आय मोर गांव भर में मोर बेइज्जती कर देस, ते मिल भर जा रे बेटा, तोर गोड़ हाथ ल ना मैं टोरे बिना छोड़ंव नहीं। साले मोरो खून ह अमटाथे तोर बर रे। जय राम भैया। ओ, हमर घर के वो बछिया पिला, वो गाय हे एक ठन चितकबरा, ते कते डहन गिस देखे का के कहा था? हाँ, देखे हंव। कते गिस हे? ओ, ओती गइस हे। कते गिस हे? ओ, आई कते। भाग साले, अब ते गांव में जाके बताबे बेटा, ढोल ढोल हा तोर कोन जगह ले पीटिस कहिके। साले चोर नहीं तो।